সবাইকে জোহার। তো যে এসএসসি উৎপাত সিপাহী মানে আমরা এখন কুরমালির লোককথা দেখি হলা আর ওটা মানে আজ আমরা একটা লোককথা দেখি হলা যার নাম কি নিঃস্বার্থী কে ভগবান সাথী মানে ইলবতী রথ হলা লোককথাটা। তো আমরা দেরি না করি কি চাঁড়ে শুরু করি হোক কিনা কহিলা এক দেশে এক রাজা রহেল একটা দেশে কথা কি ওটা একটা রাজা রহিত রহে রাজা নির্মনসিয়ার মানে ওপর বংশ ঠিক রাজা একটা রথ রহি রাজা কিনা রহি একটা রথ রহি রথ প্রত্যেক দিন রথ মেলা বেজাই লোক রথ দেখে গেল রথ প্রত্যেক দিন রহি তো রথ প্রত্যেক দিনে কিনা রথ মেলায় বেজাই লোক দেখে গেল রথ একটা ছুয়ায় ও রথটাকে দেখিকে কহে লাগল একটা ছুয়া রহে ও রথটা দেখি কিনা কল রাজা এসন লোক হেকে কেসন রথ করলা হে কহিলা রাজা এসন লোক হেকে কেসন রথ করলে হে কহিলা একটা ছুয়া ইলবতীর রথেক পারা করে তেল তবে ন সাজিত তেলে ইলবন্তী রথ নিয়ার করে তেলে হলে ন সাজিত তেলে কি ইটা হ্যাঁ রাজাক রথ কি রাজাক কানে ই কথা গেলে যে মেলা টাইমে সবাই কহ যে ই বছর রথটা ভালোই হেলা আর একটা ছোঁয়ায় কহে যে রথটা ভালো নি হেলা তো কানে কানে এই কথাটা রাজা তাহা গেলে কি সভ্য লোকে কহতলা কি বছর রথটা বহুত ভালো আহি লেকিন একটা ছুয়া है ना वो कह कि रथটা ভালো নাকি এটা শুনিকে রাজা আপন দেওয়ানকে কহলে যে ওহে ছুয়াটাকে ধরিকে আমার পাস ले आना তখন রাজা কহলে কোন দেওয়ানকে কি তোরে ওহে ছুয়াটাকে ले आना तो আমার পাস যে রথটা খারাপ হই কহলে রাজা হুকুম পায় के দেওয়ানে ছুয়াটাকে রাজার পাস ধরি আনলি তো রাজা হুকুম পালে বাদে দেওয়ান গেল ছুয়াটাকে রাজার পাস ধরি আনলি রাজা কহলে তো যদি ইলবতী রথ নি দেখাবে পারিস তবে তোর ফাঁসি আর তোর মা বাপকে এই মুলুক লেখ পাড়া হেতে তখন কহলেই রাজা কি তো যদি ইলবতী রথ তো কহলে লেকিন তো দেখাই নি পারিস না তোকে তো তোর ছুয়াটাকে তোকে ফাঁসি আর তোর মা বাপকে এই মুলুক লেখ পাড়া হেতে মানে এই দেশ লেখ খেতে পিন কহিলে ছুয়াটা রাজা কে এক মাস সময় লেলেক আর কহলে যদি এক মাসের ভিতরে না দেখাবে পারো তবে মোকে ফাঁসি দেবে আর রাজা সাহেব যদি পারিও তবে তখন ছুয়াটা কহলে মোকে এক মাস সময় দে আর কহিলা যদি এক মাসে মই দেখাই নি পারো হলে মোকে ফাঁসি দেবে কহিলা আর যদি দেখাই পারো হলে কই পুছলে হি তখন রাজা কিনা কহলি রাজা কহলে যদি তুই ইলবতী রথ এক মাসের ভিতরে দেখা পারিস তবে তোকে আধা রাজ দেবো আর বেটিটিও দেবো তখন কিনা কহলি কি তো যদি দেখায় পারবে তো আধা রাজটাও দেবো আর মোর বেটিটিও দেবো ওর বেটা নিরথিক নির্বংশিয়া রহে পहिले কহলে রহে তো বেটিটিও দেবো কহলি ছুয়াটা রাজাকে কহিকে আপন ঘাড় চললাক ছুয়াটা হন কহলেই আর ঠিক আই কহলেই আর আপন ঘাড় চললাক ছুয়াটা যখন ঘাড় লেক বাহরা লাগ আর মনে মনে কহে লাগল যে যদি ইলবতী রথ পাল না হেলে মই অন্য রাজাক দেশ চলি যাম যদি কহিস ইলবতী রথ নি পাল নহলে মই অন্য রাজাক দেশ চলি যাম ছুয়াটা চলতে চলতে পৈরাক দেশ পৌঁছি গেলাক ছুয়াটা চলতে চলতে কাহা গেল পৈরাক দেশ পৌঁছি গেল পয়রা দেশে রাজা করে এক কুঁয়ারি বেটি রহেলি পয়রা দেশে রাজা একটি কুঁয়ারি বেটি রহে গেল রাজাক বেটি রজ্জে বুড়া বাবাকে ফুল চাপাবে হেলি রাজাক বেটিং কিনা করে রজ্জে ওহে বুড়া বাবাকে ফুল ওকে देते रही वो दिन फूल बूढ़ा बाबा के मुड़ ले अपने गिरी गई तो वो दिन जिन दिन वो छुआटा पहुँचल न वो दिन ओकर फूलटा न बूढ़ा बाबा के मुड़ ले अपने गिरी गई রাজাক বেটিং খবর আপন বাপেক পাস পাঠায় দিলে গিয়ে বর পৌঁছি গেলা তখন রাজাক বেটিং ও খবরটা না আপন বাপেক পাস মানে পাঠায় দিলে কি মই যাকর জ্বালা রোজ বুढ़ा बाबा के फूल देते रहें वो बर पहुँची गला है तखन राजा बर खोजे अपन लोग के पठा दिलें तखन तो राजा बर खोजे अपन लोग के पठा दिलें खोजते खोजते वह छुआटाके पाए गल थी खोजते खोजते वह छुआटाके पाए गल थी छुआटाके धोरी के ले आनले थी राजा घर और ओकर राजा के बेटी संग बियाह हे गेली छुआटाके धोरी के घर आनले थी और ओकर राजा के बेटी संग बियाह हे गेली छुआटा ससुर घरे एक दिन रहला और ससुर के कहले मैं जाऊँ तखन राजा कहले किछु दहेज ले ले कहिले छुआटा एक दिन रहल और फिर कहले मैं जाओ ना तखन राजा कहले कि किछु ले ले कोनो सामान उमान दहेज ले ले छुआटा कहले मैं तो एखन घाट नहीं जाओ एखन मैं इलबतী रथे खोज करे जाऊँ तखन छुआटा कहले कि एखन तो मैं घाट नहीं जाम एखन मैं इलबতী रथ को जानाय और रथटाके खोजे जाओ ना घुरम যখন তখন দহেজ লেলে যাম ঘুরম সেই তখন তো মোকে দেবে কহিলে যেটাই দেনা হোক হে কহিকে রাজা ঘাটলে
রাজা হে কহিকে রাজা ঘাটলে বাহারা চলি গেলাক। হে কহিকে ছুয়াটা ন রাজা ঘাটলে বাহারাকে চলি গেলাক। চলতে চলতে বেজায় দূর চলি গেলাক। ও দেশ তার নাম রহে বর্মা দেশ। কিনা নাম? বর্মা দেশ। যখন বর্মা দেশ পৌঁছি গেল তখন হুঁয়াও সেই রাজা বেটিং আপন বরে খাতির বুढ़ा বাবাকে রজ্জে ফুল চাপাवे हेली। हुआ उसने हुआ कर जे राजा रहे ना ओकर बेटिंग बरे खातिर बुढ़ा बाबा के रज्जे फूल चपा हेली। एक दिन से फूल गिरी गली। राजा काने ई खबर चली गई। तखन राजा लोग पठा दिलेन बर खोजेला। खोजते खोजते ठीक ठीक के ओहे छुआटाके पाई गेल थी। ओके लेके आनले थी राजा घर और राजा के बेटी संग ओकर बिहा दे दिल थी। तकर बादे फिर ओको ओहे पहले के नियर राजा घर आनले थी और राजा के बेटी संग बिहा दे दिल थी। छुआटा कहलेन मैं किछु लेम नी। छुआटा आरो कहलेन कि मैं किछु लेम नी। एखन मैं इलवती रथे खोजे बाहराला। एखन मैं इलवती रथ खोजे बाहराला। घुरे बेला ले जाम। ए कोई के छुआटा घाट ले बाहराला। फिर हुआ लग बाहराला जाते जाते बेजाय दूर छुआटा चली गेला। ओए एक बोढ़ा राजा देश पहुँची गला। फिर बोढ़ा राजा देश पहुँची गला है। हुआ राजा के बेटिंग बोरे खातिर फूल चपावे हेली। जखन वो छुआटा ओहे देश पहुँचल फूल गिरी गई। एबार बोढ़ा राजा के देशे ओसने हेलै कि हुआ करो बोढ़ा राजा के देश को जे राजकुमारीटी रही वहाँ रजे फूल चपाइत रही। लेकिन जिन दिन छुआटा पहुँचल से दिन गिरी गई। ई खबरटा राजा काने पहुँची गई। तखन राजा अपन लोग के छुआटाके खोजेला पाठा दिलेन। खोजते खोजते छुआटाके पाई गेल थी और छुआटाके आनी के राजा के बेटी संग बिहा दे दिल थी। छुआटा एक दिन परे राजा के कहले मैं जाऊँ। तक राजा कहले किछु सामान ले ले। छुआटा राजा कहले मैं तो एखन इलवती रथ खोजे जाऊँ घुरम तक ले जाऊँ। इतना कह के छुआटा राजा घाट ले बाहराल। एबार छुआटा राजा घाट ले बाहरा के चले लगल। चलते चलते बेजान दूर चली गल। जाते जाते एक बिराट बन पावल। वो बनटा इतना बड़ो रहे जे पात गिरले सूप और झुड़ी गिरले ढेकी नहीं आ रहे। वो बनटा इतना बड़े रहे। से बने भितरे छुआ चली चली जाए जात के बने भितरे एक बाघे सूद पाओ और सूदटा दुआरटा बाघे छुआ गिला खेले हेला। तो जाते जाते वो बनटा भितरे वो देखे न एक बाघ लाता पाला और बाघे लाता कर बाहरटा बाघे छुआ गिला खेलित रहो। बाघे छुआ गिला के देखी के ओकर कलेजा सुखाई गल और डरे काँपे लगल। बाघे छुआ के देखी के तो डराई गल और एकदम सुखी गल कहिले। तक बादे निजे धीरज धरलाक और मने मने भावे लागल एसो ओसो तो एक दिन मरे ही हेते। एबार फिर धीरज धरल और मने मने भावे लागल कि अरे एसो अरे ओसो तो एक दिन मरे ही हेते। ओहेटा मने भावी के बाघ छुआ गिला बाटे जा लागल और फूल कहले बाघ छुआ गिला बाटे जा लागल। वहाँ जाके बाघे छुआ गिला के किछु खाए दिलेन। बाघ छुआ गिला कहले थी फूल बाप तो हिया आवले तो जदि हमार माए बाप चली आओ तबे तोके एखने मारी के खाए जब। तो बाघ छुआ गिला है बहुत ठानला जे फूल बाप के लुकाए रखल जाए और बाप माए के कबूल कराए के गाय फूल बाप के बाहर आवे। जखन बाघ बाघिन घर आवले तखन डहरे बाघिने बाघ के कहले अन्य दिन जे हमरा छुआ गिला दुआरटा खेलत आज जे नी देखाओ बाघे कहूँ खालथिन न किना। तखन बाघिन के कहले सतटा ढुकी के देखल जाए। सूतटा ढुकी के देखो तो बाघ छुआ गिला निदा आ गला और छुआ गिला के उठाल थी और कहले थी अन्य दिन जे तोहरा दुआरटा रहे लिया और आज तोहरा बेजाई आराम निदा लइया किना बेपार। तखन बाघ छुआ गिला ने गिला ने माए बाप के कहले थी। तखन बाघ छुआ गिला अपन माए बाप के किना कहले थी फूल बाप आवत रहे और हमरा के दम में खाए के जिनिस आनी देर रहे। हमरा खाए के बसलियो तो निदा है गेलियो। तखन बाघिने कहले तो लाग फूल बाप के कहे जा देला। बाघ छुआ गिला कहले थी के जान तोहरा मारी के मोरा के खा जाते लिहा से जन्य हमरे नी रख लियो। बाघिन टिंग छुआ गिला के कहले हाँ अरे बोकारा फूल पुरान के क्यों मारथिन तोहरा काहे नहीं रहे कहला। बाघ छुआ गिला ने कहले थी तबे हमरा ले
আনি হোক আর যায়কে যেঠিন রাখর ঠিক উঠিলে লে আনলে ঠিক বাগবাগিনে ফুলকে বেজাই আদর সম্মান করলে ঠিক আর এটাও কহলে ঠিক যে তোর কবু কোনো আপদ বিপদ হেউ তো হামরাক নামে সাঁজ দে দেবসিক তবেই আমরা তোহর পাস চলি যাও। এতনা শুনিকে ছোয়াটা নিডর হয়ে গেল আর বনের মাঝে চলিকে যা লাগল যাতে যাতে বনটা শেষাশেষি হে লাগলে ওহে বন ধারটা হি একটা নদীর ধারে একটা পূর্ণা মন্দির রহেলি ওহে মন্দিরের পাশ যায় পৌঁছলে মন্দিরের পাশে যায় দেখিস না মন্দিরটা পহলা পাতে মানে পাল্হা পাতে ভরিকে পেছন দেখায় হেলি ছোয়াটা মন্দিরটা দাসা দেখিকে বাড়িনে বাড়ি সাফ সুতরার করলাক দেখিকে পূজারি বেজায় রিঝে হেলা আর ছুয়াটাকে কহলিক ইটা কোনে সাফ করলাক ছোয়াটাকে কহলিক মই তখন পূজারি ছোয়াটাকে কহলিক তোর কিনা দরকার রহু ছোয়াটা পূজারিকে কহলিক মই ইলবতী রথ খোঁজে বাহারাল হঁ পূজারি কহলিক ছোয়াটাকে ওহে দেখে নদীটায় সিনা হাত মানে কিষণ আর গোপীরা তোকে ওখরা কর লুগাগিলা উঠাইকে লে আনে হেতু যখন লুগাগিলা উঠাইকে আনবে তখন পেছু বাটে হুলকিস না যদি পেছু বাটে হুলকবে তো তুই মরি যাবে একর পর ছুয়াটা জীব জানতে সাহস করিকে চলি গেলাক নদী আর আচাকাই যায়কে গোপীরা কর লুগাগিলা সমটি বটিকে লেকে আবে লাগলো তখন গোপীরা হাঁকাবে লাগলে ঠিক মন্তুক ছুয়াটায় ও কানেই লুগা লেকে দৌড়ে লাগল মন্তুক মন্দিরটা পাশ পৌঁছতে কেউ পেছু বাটে দেখল ন ছুয়াটা মরি গেল কৃষ্ণ কর গোপীরা আয়কে ছুয়াটাকে আর পূজারিটাকে লুগা গিলা খোঁজা লাগলে থিক ওখরা দিও লোকে कहले थिन किशन कर बाँसीटी आनी देवे है तो लुगा गिला देव तखन गोपीरा लाजे लाजे भय कारणे माथाला और बाँसीटी आनी देल थी पूजारी बाँसीटी बजा देखलेक न इलबती रथ आय गेलिक फिर घुरी फूकलेक न उड़ी चली गेलिक एबार पूजारी बाँसीटी छुआटाके दे दिलिक छुआटा बाँसीटी लेके एकेबारे बरहा देशे শ্বশুরঘাট चली गलाक और हुआ विदाय लेके बाहर आलाक चलते चलते पहुँची गलाक बर्मा देशे শ্বশুরঘাট और हुआ विदाय लेके बाहर आलाक और चलते चलते पहुँची गेल पौरा देशे শ্বশুরঘাট हुआ विदाय लेके बाहर आलाक और पहुँची गलाक अपन घाट बेला डुबाक समय आसल मान छुआटाक नाम रही गमदा बिहाने छुआटाक माए लापित के डाकी आनलिक जखन कामाय दिलेक चुल दाढ़ी तखन लापिते गमदाके चिनलिक लापिते राजा के जाके खबर करलिक जे राजा साहेब गमदा घाट घुरल है ई सुनी के राजा सिपाही के कहलेन गमदा के धरी के ले आना है राजा हुकुम पाए के सिपाही ओके धरी ले आनले थी राजा गमदा के कहलिक तोर तो एक मास पूरे कार 3 दिन बाकी आहू इलबती रथ कबे देखाबे तखन गमदा कहलिक जखन कहबे राजा आसपासे सारा ढोल पिटा दिलिक जे परशु दिन इलबती रथ एक लोके देखाब যদি না দেখাব পারে তবে ও লোকটাকে সঙ্গে সঙ্গেই ফাঁসি দেল যাতে यह बताटा सुनी के लोग बेजाय रिझे हला दल के दल हुजा इलबती रथ देखेला आवे लगला इतना लोग जड़ो है गेला कि कोनो कहे नहीं लोके कहा कही हेवे लगला जे कखन इलबती रथ चलते एबार राजा गमदा के घाट ले धरी आनलिक और मेला टाइड़े गमदा राजा के कहलिक एबार मोर इलबती रथ हारहारा के और सरसराय के नाभि जाति लोके रथटा देखी के हाथ चकाय गेला सबे लोग गंदरा लगला जे हमरा आज तोड़ी कबौनी एतेक सुंदर और गढ़ने रथ देखल रिहो आज गानी देखला रथटा सोना घिकी राजा कहल कथा रहे जे इलबती रथ देखाबिस तबे तोके आधार राज देव और अपन छोट बेटी संग बिहा देव झक मारी राजा बेटी संग बिहा देवे हेले तो हेनियाटाई जे इलबती रथ रहे न इलबती रथ लोक कथाटा इटा सिराली तो सबके बहुत बहुत धन्यवाद।